माथा पर टोकरी धोके घिचोनी हाल कलर करके तब ना देनी पर माटी लेके टोकरी ढोले बानी मनरेगा में। हाँ मनरेगा में वाला भी पैसा ना मिलो ना एको पैसा के खा गई पैसा मनरेगा वाला मुखिया खा गई के खा गई मनरेगा वाला पैसा। हाँ टोकरी वाला हमार खा गई पैसा ये जी डायरेक्ट केहू नहीं के चला डायरेक्ट नहीं या कौन संस्था डायरेक्ट चलते नहीं के एक नंबर भइल वार्ड 4 नंबर भइल टूअर हो गई भाई वार्ड 1 नंबर 2 नंबर टूअर बा सुनी ना बिना माई बाप के ना कोई मालिक बना कोई मुखिया बा ये वार्ड टूअर हो गई और ढेर जो तेज चले हम तो अब के फुल आ जाई ये बात बता भइल बा ऐसा होता सुनी ऐसा बात बता हर से लोग अपना गांव पहुंचेला छठ मनावे खातिर दिवाली मनावे खातिर सब लोग पहुंचेला कि छठ चलल जाई छठ में घाटे चलल जाई छठी माई के लगे चलल जाई घाट पर चल के माई बहन सब कोई अर्घ दी। वही घाट की स्थिति कितना बद से बदतर बाबे रह देख सकता नहीं कि 20 साल के कार्यकाल में 20 गो काम में पंचायत में दिखाई नहीं दे और पानी केहू पी सको देख सकता नहीं कि पानी के स्थिति पहले सोनी दिखा दो कि कितना गंदा पानी बटे एक कुआं के और कौना प्रकार से लूट और खसोट होता हरपुर पंचायत में मतलब कि तमाम योजना चाहे नमस्कार हम बनी अमरजीत कुमार गिरी रे देखतानी भोजपुरिया झकोरा। आज फिर से पहुंचल बनी हम सारण जिला के बनियापुर प्रखंड के हरपुर पंचायत में। हरपुर पंचायत के वार्ड नंबर 1 बा और स्थिति जौन बा पूरा पंचायत के मतलब काफी भयावह बा काफी दर्दनाक स्थिति बा। वार्ड नंबर 1 के चाचा चाची माता बहन सब लोग आवेला एजी एक घाट पर छठ करे खातिर थोड़ा सा आसमानी एक बार छठी माई के दिखा दो थोड़ा सा कैमरा के घुमा के पहले दिखा दो छठी माई के ओकरा बाद हमनी के छठ घाट के बारे में बात कर जाई। देख सकता नहीं कि छठी माई के प्रतिमा एजी बनल बटे जहाँ पर माई बहन सब कोई आके एजी बैठेला छठ करेला। अब भाई थोड़ा सा घाट दिखाओ कि कितना बदतर स्थिति बा एक घाट के जहाँ पर घाट तो बनले नहीं है ये माटी के बाटे कुछ सिलाप एक दो गो देख सकता नहीं कि रखल गई बाबे नदी के किनारे और 15 साल एक आदमी 15 साल से लगातार हरपुर पंचायत के सत्ता में बैठल बा और एक आदमी 5 साल बैठल है टोटल मिला के 20 साल हरपुर पंचायत के सत्ता पर 2 आदमी मिल के राज कैलस। एक आदमी 5 साल दूसर का आदमी लगातार 15 साल से बैठल बा। ये 20 साल के कार्यकाल में हरपुर पंचायत के वार्ड नंबर 1 के जनता के एगो छठ घाट नसीब ना भइल। बाकी के वार्ड के स्थिति का हुई एकरा से अंदाजा लगावल जा सकेला। एक बार और दिखा दा सोनी कि एजी छठ घाट के सबसे अधिक आवश्यकता बा माता बहन के नदी में जाकर के सब कोई अर्घ लेला और ये अपना यहाँ जौन बिहार बा झारखंड बा उत्तर प्रदेश बा सूर्य उपासना के कहल जाला लोक आस्था के महापर्व होला छठ जहाँ पर सब लोग बड़ा धूमधाम से छठ के मनावल जाला। बाहर से लोग अपना गांव पहुँचेला छठ मनावे खातिर दिवाली मनावे खातिर सब लोग पहुँचेला कि छठ चलल जाई छठ में घाटे चलल जाई छठी माई के लगे चलल जाई घाट पर चल के माई बहन सब कोई अर्घ दी। वही घाट की स्थिति कितना बद से बदतर बाबे रह देख सकता नहीं कि 20 साल के कार्यकाल में 20 गो काम में पंचायत में दिखाई नहीं दे और जनता विकास खातिर हर बार अपन जनप्रतिनिधि चुनता हर बार विकास के वादा करके लोग पंचायत में जीतता लेकिन विकास के नाम पर बार बार कहतन कि सिर्फ नंगा नाच होता हरपुर पंचायत में खाली नंगा नाच होता। आखिर वार्ड नंबर 1 के लोग का हरपुर पंचायत के ना हो वार्ड नंबर 1 के लोग के सरकारी मूलभूत सुविधा ना मिले के चाहिए। सबसे बड़ा सवाल बा जो 20 साल से जिस सत्ता में बा चाचा बानी तमाम लोग बा बातचीत हो एक एक करके रवा लोग इनके जौन वार्ड नंबर 1 बा का हरपुर पंचायत में ना आवेला हरपुर पंचायत हो हरपुरे पंचायत हो तो का रवा लोग कोनो पाप कइले बानी अब पाप कइले तो हमनी भोगत नहीं फे बेड़ा सब लोग भोग रहल बा गरीब से लेकर अमीर तक भोग रहल बा कि मुखिया जी के वे दफा बा वार्ड के हमारे वे हाल बा। अब तो घाट के देखने स्थिति अब हमारे गांव के टोला में जाए स्थिति देखी कि लोग गोड़ फूटता मुंह फूटता ईटा बिछा के छोड़ दला बालू गिरा दल बा लेकिन ना वार्ड फुनता ना मुखिया जी फुनता रहे तो हमनी के अब यह विकल्प आ गई भाई अब केकरा के वोट दी फोन केकरा जिताई फोन तो समय आ गई बा तो हमनी फिर पॉलिटिकल हमनी का परिवर्तन का समय आ गई। हाँ समय आ गई बा ओकर झलक परिवर्तन दिखा रहा बा एक मौका आ गई बा लेकिन हम बहुत बरसात में
हमनी के जनाना से लेके परिवार तक लुगा उठा के पाँच उठा के चल हमनी के टोला में पानी इतना लागत रखो कि सब देखले लोग यहाँ के पानी जब नल जल बैठल हमनी के लगे अभी हम चेक कराए में अभी देखिए 2-4 सेंटी बालू नल जल में एक नंबर में की दफा हो गई बा। तो अब कितना हमनी को फकीले फोन लेकिन हमनी के ऊपर में सभा हमनी के वोट दिया के जितावल जाओ आ जब वादा होता कि हाँ यही काम होई जीतला के बाद कोनो नहीं के वादा हमनी के लगे जे लोग का फायदा घुमा के दाहिना अंग बाद उहे लोग फायदा हमनी के फायदा नहीं दलाल हम दलाल हम तो ई वार्ड नंबर 1 के लोग कौन पाप कइले बा कि अब तक ले वार्ड नंबर 1 में वार्ड नंबर 2 में विकास ना भइल। देखिए पहला नंबर एगो बात बा कि वार्ड नंबर 1 के ना वार्ड नंबर 2 के भी एमे जनता यहाँ छठ करे आवेला हमनी के सब माता बहन लोग आवेला भाई सब कोई आवेला बड़ी श्रद्धा से बनाई ले सन लेकिन ये श्रद्धा के गार्दा के लगौले बा लोग ई प्रतिनिधि लोग ई आँख से देखते बानी हमनी के कहत मुँह दुखा गए लेकिन काम ना भइल बहुत जर्जर वार्ड भी फेल हो गए मुखिया भी फेल हो गए। हाँ वार्ड तो एकदम हमनी के यहाँ 0 बारे 2 नंबर वार्ड शर्मा जी बारे एक जना प्रभु शर्मा नाम हो हैं एकदम 0 बारे एक नंबर वार्ड के धीरज शर्मा नाम हो ये लोग 0 बालो ये लोग अपना के एकदम निर्दोष मासूम बच्चा बताओ ताकि हमरा कुछ मालूम नहीं के कुछ सुनबे कोई निकाल का कहले कि हमरा कुछ पते नहीं खे तो अब बताई कि अब एकरा के का कहल जा सकता। बिल्कुल जौना विकास के नाम पर लोग चुनाव जीतता और 2500 रुपया के तनख्वाह खातिर 500 रुपया के तनख्वाह खातिर लोग 200 लाख रुपया के संपत्ति झोंक देता चुनाव जीते खातिर जरूर कोनो रहस्य बा। रहस्य इहे बा कि सरकारी योजना के खूब लूटपाट कइल जाई चुनाव में खर्चा क के दलालन के रुपया दे के वोट कीन के जीतल जाई लेकिन याद रहे कि हरपुर पंचायत के जनता सतर्क हो चुकल बा सावधान हो चुकल बा। का कहे के क्या बात है लोग तो बढ़ले बा वाद साहब कल कहबे कलन के हमरा कोनो कुछ बुझेबे ना करला मुखिया लगे 10 साल गोइनी से दौड़ के अबकिर बन जी बनत ना बनल है हर साल कहे नहीं के बन जा के कहला हर साल मुखिया जी का तो तबियत खराब बा डील के करता उनकर बेटा नंद किशोर डील करता रहे नायका मुखिया बनल बड़े उनकर जब से बीमार भेल जब से सब काम ये करल ये करता रहे नंद किशोर नायका मुखिया बनल बड़े पैसा तो इहे न वसूलत रहे नंद किशोर हां नंद किशोर अथी नंद किशोर नहीं क्या उनका फौजी बा सरपंच हमारा अफगर मियां उनको जो उनको तो नहीं नंद किशोर करला मुखिया जी लड़का दो जना के फेटी घटी बा सेटिंग बा दो सरपंच साहब और मुखिया जी के लड़का के साथ मिलजुल के होता आधा आधी होता सुनिए ने और यही कह सरपंच साहब की बिहान रोड ढलाई छठ का पहले रोड ढला जाई नापी हो गई 3 हाली 200 फुट के 1 वार्ड में सरपंच को लगे वोट मांगे तो हम कहनी वोट मांगे तो का करी रही वहाँ तो कॉलेज 2 दिन रोड ढला था रोड ढला गई ताले वोट मांगे फॉर्म चाहिए कि वोट मांगे 1 वार्ड का होता बिल्कुल चलनी तो हंस के चल गए इनको फौजी की बारह जो हनुमान जी राम जी के भगत तो मुखिया भगत बारह सरपंच साहब हमारा अफगर मियाँ वो जौन हैंडल करें तो उनको लड़किया कर सके माने के जी डायरेक्ट केहू नहीं चला डायरेक्ट नहीं या कौन संस्था डायरेक्ट चलते नहीं के 1 नंबर भइल वार्ड 4 वार्ड भइल टूर हो गई भाई वार्ड 1 नंबर 2 नंबर टूर बा बोली ना बिना माई बाप के ना कोई मालिक बना कोई मुखिया बा ये वार्ड टूर हो गई और ढेर जो तेज चले हम तो अब के फल आ जाई ये बात बता भइल बा ऐसा होता सुनी ऐसा बात बता सुनी हम बोलते राम कुमार पांडे हम थाना के गाड़ी चलानी प्रशासन मत कर आज तू करी ले छठ के पर्व रहे खाली इतना कह कि दारू बिकाला तो कहनी कि भाई दारू मत बेचे छठ पर्व के दिन बा खर वो दोफला रहे दारू बेचा लगा ना रोडवा पर ओकरा बाद बोल जाए कि लड़का आज दखन लगा हरिजन लड़का पी के कोई खड़ा गुला लड़का हमारे को छठ के हला मत करो लड़का सब था फसैया भइल ऊपर अथी कार्यकर्ता के बात कहता नहीं हम कफल बाबू के पहले के मुखिया रहल बड़ा ना अभी जे लड़ रहा कफल बाबू माने पहले मुखिया रहल बड़ा उनको आदमी होगा लेकर केस का हरिजन हमारा लड़किया के ऊपर थाना में तब जाके बोल जाए कि हमें कफल बोला 10 साल फोन कर कफल बाबू मालिक बानी लड़का का काम समझी गया कफल बाबू ना ही नहीं वो कार्यकर्ता कहनी फोन कर लगिन कोई फोन नंबर हमारे ना देलक सुनिए ने तो जाके मालिक से जाके हमें बचौला हम कह रहे हम लोग कफल में फंसे लेकिन हम चले मालिक में फंसे थाना से लेके परेशान कर जाता प्रताड़ित कर हाँ प्रताड़ित गरीब आदमी के सुनिए ने प्रशासन भी हमें लगाई रहे स्पॉट चेक की मारपीट कहाँ हुआ है और किस कारण से हुआ है तो मालिक ने जाकर ऐसी किया है जाकर थाना में बड़ा से बोल कर सब गलत हो रहा है लेकिन कोई नहीं गया तीनों कोई नहीं गया लेकिन गया तो मालिक सिंह गया। बिल्कुल स्थिति जौन बाकी अब केस फौजदारी भी होता है गरीब आदमी के परेशान करे खातिर का कहे मतलब बड़ा भयावह स्थिति बा। ये बताइए कि जब ब्राह्मण का साथ हो रहा है था जब जीतने के अब कोई जीता नहीं है इस हो रहा है जो जीत जाएगा तो ये लोग क्या कर सकते हैं जीतने के बाद में
कोई गरीब के साथ हम क्या करेंगे? इधर लगा बजा कीजिए, थाना में जाइए, दलाली का ये नहीं कर सकते हैं लोग। विधवा हो जाए रोड पंचायत। हाँ, विधवा तो हो ही जाएगा, नहीं लोग समझ विधवा हो जाएगा। जब हमारे जैसा ऊपर ऐसा हो रहा है तो गरीब गुरबा है तो जीत जाएंगे, तो इन लोग करेंगे कि जो बनाया जाता है तो ये करेंगे, जाइए बढ़ा दीजिए, कमाइए खाइए थाना से, यही हो रहा है। इसलिए हम लोग मालिक हम लोग चुन लिए हैं, हमारे हम लोग साथ मरेंगे चाहे जिएंगे साथ में हम लोग हैं। विधवा हो गई रोड पंचायत। जी जी, हमारा पंचायत विधवा कब के हो चुका है हो चुकल बा जी। एक बाद बड़का मुद्दा ई बा कि वार्ड साहब जौन बारे वार्ड साहब आज तक कोनो काम वार्ड में ना कैले, ऐसे ना कैले हम तक कुछ जानते नहीं, वो सब जानते रहन, मगर जनता के लाज से अपना वार्ड में घूमत नहीं छन। का कौन है उनका? अरे 4-5 लड़का के बाप बारे वो कैसे हो सकता है? लेकिन अब बहुत हो गइल वार्ड साहब। अब तरुआ काल बात कोई दे हमरा जानकारी नहीं है, ऐसनो कहीं हो सकता है कोई ना जानी हैं। हां बोली ना रो अति वार्ड साहब को कहता नहीं तो वार्ड साहब जो है लकड़ी गढ़े कमाए आ मैं जो है आशा में बनिया पड़ता है देखी के। हां सवाल तो इहो बाटे देखी के डबल काम थोड़ा ही आदमी कर सकेला, एक ही वो काम कोनो करी। अब सरकारी आदमी अब वार्ड से थोड़े खड़ा हो की, वहाँ के वार्ड से अभी खड़ा बनी। अब बताई अब पर्ची उर्ची कुछ भी नहीं छपाया। तो देख सकता नहीं कि हरपुर पंचायत में पानीसन और हरपुर पंचायत की स्थिति जौन बा बद से बदतर हो चुकल बाटे और गरीब आदमी के परेशान करे के प्रयास लगातार होता। विकास के नाम पर नंगा नाच भइल बा हरपुर पंचायत में, लगातार दिखावे का प्रयास करता नहीं सन, आगे चलता नहीं सन। कुछ कुआं बाटे और कुछ सड़क बाटे, ओकर भी तस्वीर हमने के हरपुर प्रखंड के हरपुर पंचायत के वार्ड नंबर 2 में स्थिति काफी नाजुक बा। महादलित बस्ती में हम पहुंचल बनी, देख सकता नहीं कि महादलित बस्ती के का स्थिति बा। जैसे तैसे लोग अपन जीवन यापन करता, तमाम बातचीत हुई कि आखिर सरकार के तरफ से जो सुविधा पहुंचता है। थोड़ा सा दिखावा सोनी यहाँ के खाना बनावता नहीं, देख सकता नहीं कि तबाही के मंजर। हमनी के तरवा लोगन के आवास ना मिला घर के ना तो 70,000 पास भइल त 30,000 मुखिया देलन, लेटरी गाइलू हो खा गई। माने 70,000 पास भई रहे इधरवा। हाँ तो 30,000 देले बनी सो मुखिया के 30,000 देला। हाँ 30,000। बाकी के पैसा बा? बाकी के पैसा कहता नहीं कहाँ बा तने पैसा मिलल, फुल पैसा ना घर बनल सब ना, फुल पैसा मिलल ना घर बनल। देख ली अपना से माल जाल किस्ती उठा उठा के घर बनौनी सो, बाकी नहीं खी बनौली। माथा पर टोकरी धोके घिचवानी हाल कलर कर के तब ना देनी। माटी लेके टोकरी ढोले बानी। मनरेगा में? हाँ मनरेगा में हाँ। मनरेगा वाला भी पैसा ना मिलो ना एको पैसा के खा गई पैसा मनरेगा वाला? मुखिया खा गई। के खा गई? हाँ मनरेगा वाला पैसा? हाँ टोकरी वाला हमार खा गई पैसा। पैसा ना सर मिलल, उधार के सर ना मिलल। देखली हो देखा बोल आधा देले आधा खा गईले, ओही पर लोग मरत है। आधा देले आधा की हमनी के घर दे के खा गई आधा? खा गई घर नहीं से बनल, आधे पर से घर पर रह गई। मनरेगा वाला ना मिलो? ना 1 रुपया नहीं खिली। आवास और घरों बनाओ के पैसा ना मिलो? हाँ सर यही ना खाली बा सर का ओ में तो मुंह तन के में बानी। तब मुखिया से पूछने वालों ना रवा लोगे? पूछानी से सर तो पैसा आ गया। अपने पैसा सर पैखाना बनवनी से कि पैसा मिले वो पैसा ना मिले। वो पैसा खाने वाला पैसा ना? ना सर अब जी के बेटी पतो जाते सड़क पर बैठे खातिर बेटी पतो जी का पैसा बनवनी से वो पैसा ना मिले, तब मिली वो पैसा ना मिले। घर दिन पड़ल घर वालों का है ना बाटे? एको को घर तो छत का नहीं खा लगत हमरा। ये देखिए तो बानी आई देखा दी सर जी लड़ी का सुता के टोकरी पर मुड़ी पर घिचवाई नहीं सर। 1 रुपया कहियो ना देनी 1 रुपया मुड़ी पर टोकरी नदी कानी सब काम करे से कोई मजदूरी नहीं। मनरेगा से 1 रुपया ना मिला? ना टोकरी ला पैसा नहीं खेल। मुंह पर वाला टोकरी ढोला बने। हां नहीं के मिलल हमनी छूटल रह दे मन के सर घर में देख ली, देख सकता नहीं कि तबाही के मंजर बाटे। हरपुर पंचायत के वार्ड नंबर 2 में हमने के पहुंचल बन से देख सकता नहीं कि का स्थिति बाटे। हां सब देखा होता नहीं, हम सब घर देखा होता नहीं, सब घर देखा होता नहीं। देख सकता नहीं कि तो से देखा हुआ है चूल्हा हमने के महादलित बस्ती में बनी सन नट लोग ए जी नट लोग रहता है वार्ड नंबर 2 में हरपुर पंचायत के। देख ली सर बारिश आवे लगता है प्लास्टिक लगल बनी आ 2-3 जगह ई रखले बाल्टी मातारी बहन एगो लड़का बारे पतोहा बारे तो घर में हमनी के सर ना जाइले सर।
हमने क्रिया कसम बा अपन हमरा 4 बच्चा बा 5 गो जे में रखी ले आ देख ली सर है प्लास्टिक लगल बानी सर देख ली प्लास्टिक लगल बानी तबाही के मंजर हरपुर पंचायत में बानिसन वार्ड नंबर 2 में और स्थिति काफी नाजुक बा बनियापुर प्रखंड के हरपुर पंचायत के वार्ड नंबर 2 में भोजपुरिया झकोरा पहुंचल बा। देख सकता नहीं कि महादलित बस्ती के स्थिति जो के त्यों बा। लगातार सरकार विकास के दावा करता लेकिन में रहेला बेटा पोतो देख सकता नहीं कि है तंबू देख सकता नहीं कि आजादी के 75 साल के बाद भी हरपुर पंचायत के वार्ड नंबर 2 में जो नट लोग ये जी बसल बा ये लोग आज भी गुलाम बा। सरकार के तरफ से आवे वाला पैसा सरकार के तरफ से जौन पैसा पंचायत में पहुंचा था कहीं ना कहीं बहुत बड़ा भ्रष्टाचार के भेंट चढ़ गई बा और पूरा हरपुर पंचायत के जनता एकर दोषी बा। बार बार ऐसा जनप्रतिनिधि के चुनाव करता जौन पूरा पंचायत के पैसा लूटे और हड़पे के काम करता। एक आवास में मात्र 30,000 रुपया एजी के नट बस्ती में रहे वाला नट लोग के मिलल बा मात्र 30,000 रुपया। बाकी के पैसा खाए के काम एजी के स्थानीय जनप्रतिनिधि के तरफ से पिछला 10-15 साल से लगातार कल जा रहा बा। लगातार जनता के पैसा लूटे के प्रयास देख सकते कि झोपड़ी में तिरपाल टांग के जैसे तैसे नट लोग ए नट बस्ती में वार्ड नंबर 2 में रहे पर मजबूर बा। उमें जी के जनप्रतिनिधि के तन को शर्म लाज हाया नहीं के कि हमरे पंचायत के वार्ड नंबर 2 में रहे वाला नट लोग अपन जीवन कैसे जियता। ये बहुत बड़ा सवाल खड़ा होता। एज का स्थानीय जनप्रतिनिधि जो पिछला 15 साल से नरक बना के रख ले बा हरपुर पंचायत के और हरपुर पंचायत के एक व्यक्ति पूछता वो आदमी से जो 15 साल से लूटे के काम कैले बा पंचायत में पंचायत के विकास ना कैलस। आज हरपुर पंचायत के जमुना वार्ड में जाता नहीं सिर्फ तबाही के मंजर दिखाई देता कहीं भी विकास के एको काम दिखाई नहीं के देत। पिछला 15 साल में पिछला 20 साल से अगर हम कही तो तबाही के मंजर बनल बा काहे कि तिरपाल टांग के लोग जिए पर मजबूर बाटे हरपुर पंचायत में हरपुर पंचायत के वार्ड नंबर 2 में। रउआ लोग इनके कोनो काम ना कैले मुखिया रउआ लोग इनके कोनो काम ना कैले आवासों मिलल तो 30,000 रुपया मिलल पूरा पैसा ना मिलल लेकिन अब अगर वोट मांगे आवता तो रउआ लोग का कहे उनका से अगर वोटवा मांगे नहीं तो हम कह दे कि जाई गइला से रउआ घर में लुका जाए हम कह दे मदद ना कोइला का सरकार छठ के गहूं सब घर घर हो दे माटी वाला गेहूं इतना बर देले बन देख लो का ओरिया पे धई माटी वाला गेहूं का के देले बा माटी वाला गेहूं वे विश्वनाथ भाई काहे खातिर माटी वाला गेहूं देले बड़ा बरात में बहनी सन सब पोतवा के लेके करे के बाद गहूं माने 15 साल में देबे कोइले तो माटी वाला गेहूं दे देले का देले बन ले लो निकाल के ले हो गइल जाए दे अच्छा अब अगर आवत रे वोट मांगत रे बोलन का कहे उनका से कैसे जे हां का कोई सर हम अब बूढ़ा पेंशन हमार 5 महीना से रोकाइल बे सर हम पूजा पाठ थाने थाने करे वाला सर देखी बूढ़ा पूंजी लेके पूजा मंगलन जीरस मंगलन नहीं के सर मिलत पैसा हमनी के किसान वाला कहते लोग रद्दी चल गइल और रद्दी चल गई नहीं के मिलत ना किसान वाला नहीं के पुरानिया में दीबा सब कोई के मिलता हमार कपला में चल जाई हमार काटे वाला बा सब बिल्कुल देख सकता नहीं कि भयावह स्थिति बा। लगातार हमनी के ग्राउंड पर बनल बनी सन नट के बस्ती रहला वार्ड नंबर 2 में हरपुर पंचायत के और स्थिति काफी भयावह बाटे। लोग तिरपाल टांग के टाटी पलाली में रहे 2 में देख सकता नहीं कि सोलिंग मतलब कि आगे टुकड़ा ईटा के सोलिंग कर गल बा मतलब कि कितना दिक्कत में वार्ड नंबर 1 के जनता है रहता। देख सकता नहीं कि 15 साल से लगातार एक ही आदमी कुर्सी पर बैठल बा उहमें जहाँ फेवर ब्लॉक होकर चाहिए वहाँ ईटा के टुकड़ा बिछावल गइल बा मतलब कि पूरा तरीके से नरक बनावे के प्रयास कर गइल बा। रोल को तो काफी गंजन होत होई में तो हां गंजन बाटे बरसात और साथ में आए ऐसे हूं भी गंजन बा पूरा गंजन बाटे सबसे पानी उनी सब लग जाता पानी उनी सब लग जाता हां पानी उनी सब लग जाता आवलो नहीं जी जीतल बड़न मुखिया जी आवलो आइलन त देखलन त वे ईटा खाली बिछा देलन कहलन कि ढलैया होई त अभी ना थी ना भइल फेवर वाला कम से कम लगा देते ढलैया ना भइल त ईटा के टुकड़ा बिछावले बड़े दरवाल कहनी ना कि गंजन होता हमनी के ढेर तो कहा इल कि गंजन होता
तो कहलन कि ठीक बा ओकरा बाद में हमनी के ढलैया कर देता निसन देख सकता नहीं कि ओकरा बाद हमनी के ढलैया कर देता निशान माने कि 15 साल से लगातार रुपया के बाने अब ओकरा बाद के कौना चीज के इंतजार बा थोड़ा सा देखिए अश्वनी थोड़ा सा दिखावा कि ईटा के टुकड़ा बिछावल गइल बावे और ये जौन गली बाटे काफी दूर तक अंदर तक जाता है और ईटा के टुकड़ा बिछा के कहीं ना कहीं और पहले से भी ज्यादा स्थिति के खतरनाक करे के प्रयास भेल देख सकता नहीं कि वार्ड नंबर 1 हरपुर पंचायत के ईटा के टुकड़ा बिछा के और स्थिति खतरनाक भयावह करे का प्रयास है जी का स्थानीय जनप्रतिनिधि की तरफ से लंबा गली बाई अंदर तक ले जाता जहाँ पर फेबर ब्लॉक लग जाए के चाहिए ढला जाए के चाहिए पीसीसी हो जाए के चाहिए वो जी कोनो काम नहीं के पाई सिर्फ फॉर्मेलिटी के पूरा कर गई बाबा जौन की काफी दुखद बा सरकार के तरफ से तमाम योजना के बावजूद जनता के साथ धोखाधड़ी हरपुर पंचायत के जनता के साथ धोखाधड़ी जौन जनता 15 साल से कुर्सी और सत्ता पर बैठा के रखले बा वो जनता के साथ धोखा पिछला 15 साल से होता कहीं ना कहीं बहुत बड़ा भ्रष्टाचार के बदबू हरपुर पंचायत से आ रहा बा जौन सारण जिला के बनियापुर प्रखंड के अंतर्गत पड़ेला और लगातार भोजपुरिया झकोरा हरपुर पंचायत में घूम घूम के जनता के आवाज उठावे के प्रयास करता कि आखिर हरपुर पंचायत में इतना तबाही मचल काहे बाटे और एक व्यक्ति आखिर कौना षड्यंत्र के तहत पिछला 15 साल से सत्ता में बनियापुर प्रखंड के हरपुर पंचायत में बने हरपुर पंचायत के वार्ड नंबर 2 में है हमरा पीछे लौकता कुआं एक कुआं के जीर्णोद्धार खातिर सरकार के पास में पैसा आयल सिर्फ यह कुआं के जीर्णोद्धार खातिर ना ये पंचायत के तमाम कुआं के जीर्णोद्धार खातिर सरकार के तरफ से राशि आयल लेकिन चुनाव के देखते हुए जी के जे जनप्रतिनिधि बा आनन फानन में 10 इंची के देवाल जोड़वा के छोड़ देला बा जबकि इनलेट आउटलेट भी लगावे के बा पूरा जाली से एकरा के घेरवावे के बाटे और पानी के पिए लायक बनावे के बा एकरा में कि पानी केहू पी सको देख सकता नहीं कि पानी के स्थिति पहले सोनी दिखा दो कि कितना गंदा पानी बाटे एक कुआं के और कौना प्रकार से लूट और खसोट होता हरपुर पंचायत में मतलब कि तमाम योजना चाहे वो प्रधानमंत्री आवास होके विधवा पेंशन होके विकलांग पेंशन होके जितना भी योजना बा जौन की धरातल पर आवे के चाही आम जनता के पास में पहुँचे के चाही हर योजना में कहीं ना कहीं बहुत बड़ा भ्रष्टाचार हरपुर पंचायत में भइल बा ये कुआं बाटे कुआं के जीर्णोद्धार के का सिस्टम बा पूरा बिहार के जनता के पूरा बनियापुर प्रखंड के जनता के पूरा सारण के जनता के भोजपुरिया झकोरा देखा होता कि का जीर्णोद्धार सरकार के तरफ से आयल रहे कुआं के जीर्णोद्धार का यह व्यवस्था बा क्या यही व्यवस्था के तहत बिहार सरकार कुआं के जीर्णोद्धार के राशि देहलस सबसे बड़ा सवाल बा ए जी का स्थानीय जनप्रतिनिधि से और जनता जवाब मांगता कि सरकार के तरफ से राशि आयल विधिवत ढंग से कुआं के जीर्णोद्धार करे खातिर लेकिन आनन फानन में एकरा के 10 इंची के देवाल जोड़वा के छोड़ दिहल गेल बाटे चाचा 20 साल बाद 20 साल के बाद कितना दिन पहले जोड़ाइल देवाल इलेक्शन का 15 दिन पहले जोड़ाइल बा अच्छा 15 दिन पहले जोड़ाइल चुनाव बा तब जोड़ाइल चुनाव होता जोड़ा गेल 15-20 दिन होता जोड़ैले एकरा लेकिन ई जौन राशि आइल बा सरकार के तरफ से एकरा में जाली लगावे के बा इनलेट आउटलेट पाइप लगावे के बा ए पानी के पिए लायक बनावे के बा तो कुछ नहीं के पहले ना कुछ नहीं के भाई तरवा लंग पूछनी है ना मुखिया से बना देता हम ढेर बाट नंद बोलाई महाराज को फांसी बने के चढ़े नंद के जौन हो गई कौन है नंद किशोर के है नंद किशोर विश्वनाथ राय के लड़का हुआ मुखिया जी के लड़का हुआ हाँ एथी माने सब भइल बा कहनी जे बनाए कहतरन जे बनाए बनाते बच्चे से बनते बैठे आज तक ले अभी आगे चुनाव जीत जाए एकरा बाद हम जौन बाकी काम भाव करे हम पूरा करे चुनाव जीत जाए तब करिए आ चुनाव ना जीत ले तब ना होई तो पैसा कहाँ गई रवल ना पूछनिए कि सरकार के तरफ से जो के पैसा मिल ही नहीं राशि कर उठल ही ना कि हम अपना पैकेट से हम एक निर्माण जमीन बेच के बनवल है 10 इंच के देवाल निकल अपन जमीन बेच के 10 इंच के देवाल निकल हां कहल हम पैसा नहीं मिलल लोग कहता पैसा वार्डे नहीं उठल पैसा कहता वार्डे पैसा नहीं उठल वार्ड के माइक पर चढ़ाई ना का भइल बा सब पता चल जाए कहां बड़े और वार्ड ए जे बगल में चढ़ाई माइक पर चढ़ाई तब न वार्ड के पता चली खींच के ले गइल बारो फोटो खींच के ले गइल फोटो खींच के ले गइल बालो पास भइल बा तबे न सरकारी रुपया आइल बा तबे न हां दूध बारी खींच के ले गइल बारो हमको नंबर बारे पढ़ के शर्मा के लगा पर तो लूट हो गइल पूरा हां पूरा लूट ले लखलो यहां के और रोड के जाई ना अभी 6 महीना वाला फंस गइल वार्डे बनैलन रोडो फंस गइल हां रोडो फंस गई
तो उ छोड़ा ना उ काहे छोड़ो तो कोनो फांसी पर चढ़े जौन बात होई तौन कहे में हमरा ए, फांसी पर चढ़ा दिए का मुखिया वार्ड है 2 नंबर वार्ड में सर काम के काम के विकास नहीं खे भाई वो 2 नंबर वार्ड में कुछ आधा अधूरा काम भइल बा कोनो काम कंप्लीट नहीं खे भाई का कहता नहीं चाची पैसा आते नहीं खिनार के ना आइल बा तबे न होई जोड़ाइल बा ना। आधा अधूरा काम भइल बा हाँ, ना ना। बाकी पैसा खत्म हो गई उगावेला तो साफे कहलन जे पैसा आते नहीं खिनार के ना बताई देखिए 15 दिन एक कुआं के जीर्णोद्धार के राशि के कौना प्रकार से लूट होता और सिर्फ हरपुर ही पंचायत में ना लगभग पंचायत में कुआं के जीर्णोद्धार के राशि सरकार के तरफ से आइल बा और मोटहन राशि आइल बा। और राशि के लूटे के प्रयास स्थानीय जनप्रतिनिधि लोग बखूबी करता काहे कि 2500 रुपया तनख्वाह खातिर मुखिया लोग चुनाव लड़ता और 50 लाख रुपया खर्चा करता चुनाव जीते खातिर। जान तनिका है हये लूटे खातिर मुखिया लोग 2500 रुपया तनख्वाह पावे खातिर जनता के सेवा करे खातिर चुनाव नहीं लड़त, बल्कि जनता के योजना जौन धरातल पर पहुँचे के चाहिए ओकरा के लूटे खातिर चुनाव लड़ता। और पिछला 15 साल से हरपुर पंचायत के जनता ठगाता और 15 साल ना पूरा जोड़ी तो 20 साल हो गए। 20 साल हो गए नु। हां 20 साल हो गए हाय गाय हमर दुआली कुआं में डूब गेल हेंगर इनार रहत ना भर इनार ढ ढ लेकिन अभी 15 दिन पहले बना 15 दिन बनल बा।